बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। माया सलाउद्दीन नवाने सिंधी थॉट्स क्लास नंबर 20 आहे। अॼु जे इन क्लास में ॿ पार्ट पढ़ंदासीं। पार्ट्स ऑफ स्पीच मञा। पहिरियों आहे कंजक्शन, जेके असां हरफ जुमलो चऊं था। ॿियो आहे इंटरजेक्शन, उहो बि हिन वीडियो में पढ़ंदासीं। सो असां जो जेको स्टार्ट टॉपिक आहे उहो आहे कंजक्शन, यानी असां हितां शुरुआत कंदासीं। इन जी डेफिनेशन आहे अ वर्ड विच जॉइंस टुगेदर सेंटेंसेस आर वर्ड्स एंड क्लॉजेस इज नोन एज कंजक्शन। याद रखी छॾियो त जेको कंजक्शन जो कम आहे उहो आहे जॉइन करण, यानी जॉइन कंदो आहे, ॿिनि शयुनि खे गॾु कंदो आहे, मिलाईंदो आहे। पर कहिड़िनि खे मिलाईंदो आहे? उन में पहिरियों चवे थो असांजो वर्ड्स, सेंटेंसेस एंड क्लॉजेस। असां ॾिठो आहे त जेके क्लॉजेस हूंदा आहिनि उहे छा आहिनि? क्लॉज हुजे, वर्ड्स हुजनि, सेंटेंस हुजनि, उन्हनि सभिनी खे मिलाईंदो आहे। इन जो कमु ई मिलाइणो आहे। हाँ कंजक्शन जा कुछ मैं एग्जाम्पल लिखा जी एंड आ, बट्टा, आर आ, फारा, देटा, इफ आ, आफ्टर आ, वेन आ। कुछ साइड्स आ स्क्रीन ते ॿिया भी खोड़ सारा जेके कंजक्शंस आहिनि उहे भी तव्हांजे साम्हूं हूंदा, उन्हनि खे भी तव्हां ज़रूर नोट कंदव त कंजक्शंस कहिड़ा कहिड़ा आहिनि। ऐं हाणे उन जा कुछ असां एग्जाम्पल्स पढ़ंदासीं। हाणे पहिरियों नंबर जेको एग्जाम्पल आ, आई लाइक बुक्स एंड म्यूजिक। हाणे जेको हिते एंड आ, इन छा कयो आहे? ॿिनि शयुनि खे मिलायो आहे पाण में। यानी ॾिसो, हिन खे जेको म्यूज़िक आहे इन खे बि हिन सां जोड़े छॾियो अथई। यानी हिन जी पसंद में किताब ऐं म्यूज़िक शामिल आहे। हिन जेको ऐं किरदार कहिड़ो अदा कयो आहे, हिन ॿिन्ही खे मिलायो आहे। अचूं था, ही ट्राइड हार्ड, हिन इलाही सख़्त कोशिश कई। ही डिड नॉट सक्सीड इन एग्ज़ाम। जेका बट आहे, मिसाल चे तो हिन वडी कोशिश कई आ, मेहनत कई आ, पर ही इम्तिहान में कामयाबी न माणे सकियो। हाणे न बट छा कयो आहे? इन ॿिनि खे पाण में मिलायो आहे। अचो चे तो शी डज नॉट स्मोक और ड्रिंक। हुआ मिसाल सिगरेट नोशी या ड्रिंकिंग जो जेको प्रोसेस आहे उहो न आहे कंदी। हाणे जेको ही आर आ, इन आर छा कयो? हिननि खे पाण में मिलायो आहे। सो अहिड़ा खोड़ सारा एग्जाम्पल्स आहिनि जिन में कंजक्शन इन्हनि खे मिलाइण जो कमु कंदी आहे। हाणे असां जंहिं बिगिनिंग लेवल ते आहियूं त असांजे लाइ इहो सम्झणु इंतिहाई ज़रूरी आहे त कंजक्शन शयुनि खे मिलाईंदी आहे। अगरि मां हिकिड़ो तव्हांजे अॻियां हिकिड़ो जुमिलो चवां थो, इन में ॿुधाईंदव त कंजक्शन कहिड़ी आहे, कहिड़ो किरदार अदा कयो अथई। ही इज़ एग्री बट दे विल नॉट कम हियर। ही राज़ी आहे पर उहे हिते न ईंदा। हाणे हिते हिन बट छा कयो आहे? बट जेको आहे उन्हनि ॿिन्ही सेंटेंस के पाण में या ॿिन्ही स्ट्रक्चर्स के पाण में मिलायो आहे। सो कंजक्शन जो कमु वाज़िह ऐं नीट आहे त इहो ॿिनि शयुनि खे पाण में मिलाईंदो आहे। हाणे जेको नेक्स्ट वन आहे उहो आहे इंटरजेक्शन। इंटरजेक्शन जी सिंधी आहे हर्फ़े निदा। ही ॾाढा यूनिक हूंदा आहिनि, सिंपल हूंदा आहिनि। डेफिनेशन आहे अ वर्ड विच एक्सप्रेसिस सम सडन फीलिंग्स ऑफ जॉय, ग्रीफ और सरप्राइज इज कॉल्ड इंटरजेक्शन। ॾिसो, अहिड़ा लफ़्ज़ जेके छाखे ओचितो जे जज़्बात खे ज़ाहिर कनि। ओचितो माना सडन काई बि शइ अगरि असां सां थिए थी ऐं असां जहिड़ो एक्सप्रेस कयूं था, अहिड़ा लफ़्ज़ जेके उन जज़्बात खे ज़ाहिर कनि। अल्लाह, या असां सिंधी में चवंदा आहियूं अड़े कीअं गुज़ारियो, ईअं चवंदा आहियूं न असां। त ॾिसो, इहो छा हूंदो आहे? इहो असांजो इंटरजेक्शन हूंदो आहे। छो त असां इन सां पंहिंजी फीलिंग जो इज़हार कंदा आहियूं। ईअं ई अंग्रेज़ीअ में बि हूंदो, मज़े जो, दुख जो, सरप्राइज़ जो। ठीकु आहे, त इन्हनि सभिनी खे असां इंटरजेक्शन चवंदा आहियूं। अच्छा, ही मां मिसाल हिकिड़ो लिखियो आहे, जंहिं मिसाल हुर्रा आहे, हुज़ा आहे, अल्लाह सा हो हिन जॻह लिखियो आहे त ही छाखे एक्सप्रेस कंदा आहिनि। हाणे तव्हांजे साम्हूं हिकिड़ी लिस्ट हले थी, इन्हनि लिस्टनि मंझां इहे सभु जा सभु एक्सप्रेशन ज़ाहिर कंदा आहिनि। हाणे तव्हां अगरि गूगल ते बि जस्ट सर्च कंदव त मिसाल हिकिड़ो दुख जा या हिकिड़े सैडनेस जा कहिड़ा कहिड़ा इंटरजेक्शन्स आहिनि, त हिकिड़ी लिस्ट खुली ईंदी लंबी, जेका मोस्ट कॉमन यूज़ थींदी आहे। उन मां तव्हां कुझु कॉमन पंहिंजे हुन ते नोट कंदव, या तो वीडियो में ई जेके शयूं तव्हांखे सम्झ में अचनि थियूं ते ज़रूर नोट कंदव इन लिस्ट मां। ॿियो इन में कुझु तव्हांजा सेंटेंसिस बि आहिनि जेके इस्तेमालु थियल आहिनि। इन जा जेके इन में इंटरजेक्शन्स इस्तेमालु थियल आहिनि। हिकिड़ो मां तव्हांखे ॿुधायां थो, वाओ वाटर फ्लावर, ओ नो मिसाल इट्स सैड न्यूज़, ईअं न आहे, इहा ॾाढी दुखारी ख़बर आहे मुंहिंजे लाइ। सो अहिड़े क़िस्म जा खोड़ सारा जुमिला असां इंटरजेक्शन में इस्तेमालु कंदा आहियूं। ऐं अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अॼु असांजो 8हों पार्ट जेको पार्ट्स ऑफ स्पीच में असां पढ़ियोसीं कंप्लीट थी वियो। इन खां बाद में तव्हां ॾे टेस्ट ईंदी, तव्हां टेस्ट अटेम्प्ट कंदव, पर टेस्ट तव्हां तॾहिं ॾींदव जॾहिं तव्हां हिकिड़ो दफ़ो सभिनी खे रिव्यू कयो ऐं कोशिशि कयो
सवालनि मां घणे खां घणा तव्हांजा दुरुस्त वञनि उहे तॾहिं वेंदा जॾहिं तव्हां प्रैक्टिस कंदव। अल्लाह साईं तव्हां सभिनी जो हामी नासिर। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।